हाँ, कथा बोलत हे, पार्वती के नींद पर गे। अब वो कथा चलत रहा त का हो गे दादा? वो घोलहा अंडा में का प्रभाव पड़ी? घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे। रामे कथा सुना लागे, सुना लागे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 ये बात हे, वो घोलहा अंडा में जीव पर गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंडा ल फोर के मिट्ठू पिला निकल गे। ये दे। अब हमर गांव लाने हे यार, यहाँ कहाँ खोजते ना, हे नी? अंडा ल फोर के निकल गे मिट्ठू। अब मिट्ठू निकलिस त देखे लग गे तरी ला, तरी ल देखथे शिव जी बइठे हे, जगत पिता हे। अब जगत माता के नींद पर गे, मिट्ठू कथे, "हे भगवान, अतका बड़ शंकर जी कथा बोलत हे, अब माता सूत गे हे त हुंकारू मैं दे देथों।" सही बात तो सोचत हे का? हाँ, शिव जी कहत हे, "पार्वती, राम के, हे नी, जन्म धर्म की स्थापना बर हो।" ये बोले लग गे गा, "हव दादा," अइसे कहिसे। अब स्वामी थोरे कही, पार्वती थोरे हे, ये तो जीव हे। "हव दादा, हव दादा," तीन चार घांव दादा दादा किहिस नी, शिव जी कथे, "दादा कथे ते कोन हे दादा?" हे नी, शिव जी, अब पार्वती स्वामी कही, भगवान कही, नी शंकर जी कही, ये दादा कथे ते कोन हे? हाँ, हाँ, दार में काला बरी मसाला हे। अब आँखी ल उघार के देखथे, पार्वती सूत गे हे, गुसिया गे शिव जी हा। "ए पार्वती," किहिस, झझक गे पार्वती, "अई, हमर नींद पर गे रहिस दई।" ये पक्का गोठ, उ दिन के गोठ ला धरे हों तहूँ। हव, अई कथे तहन दई कथे। अई गे रहे कथा सुने ले एक जुआर, अई हम खाएन तहन तो सूत गेन दई। अई कथे तहन दई कहे, पोगरी गोठ हे माता मन। वो पार्वती के गोठ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, पार्वती कहे लगे, "चुपे रह, हुंकारू मत दे, तोर सेती दूसरा जीव अमर हो।" ए, फेर बोलिस कथा, हे नी, धर्म की स्थापना बर भगवान के जन्म हो हे। हव दादा, फेर किहिसे, बा, ये दादा का होई, अइच में हे दादा। पिनाक त्रिशूल ल बलाए लग गे शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पिनाक त्रिशूल ल आज्ञा देथे, अजी पिनाक त्रिशूल, पिनाक त्रिशूल, अउ तुरा चले जाना, तुरा चले आना। तुरत आकर, जय हो। तुरत आकर, प्राण हर लाना, प्राण हर लाना। तुरत जाकर, तुरत जाकर, अज प्राण हर लाना, प्राण हर लाना। गजब मोला भाई तुलसी के बानी, हृदय ला छुई जाए राम के कहानी। गजब मोला भाई तुलसी के बानी, हृदय ला छुई जाए राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाई तुलसी के बानी, हृदय ला छुई जाए राम के कहानी। गजब मोला भाई तुलसी के बानी, हृदय ला छुई जाए राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पिनाक त्रिशूल ल आज्ञा दिस शिव जी, अरे पिनाक त्रिशूल, कथे भोलेनाथ, ओ हव दादा कहत तेकर प्राण ल हर के लान जा। त ओ शिव जी त्रिशूल का के दादा? लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के, लकड़ी के, का के धनुष हे, हे नी? का के त्रिशूल हे? हव, आदमी हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी म अतका पावर हे, जेकर हाड़ा से हथियार बनथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दधीचि नाम के महात्मा, संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधुच मन ह बचाए हे दुनिया ला, कइसे? अउ साधुच मन के हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत हे। ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे, कइसे? त तो ये मरथे त एला माटी दे दे, नहीं तो दाह संस्कार कर, आगी म भूंज भूंजाओ, गंगा म लेग दे, ठंडा कर दे। कइसे? आदमी हाड़ा फेंकाए पाबे, कुकुर माकर के कतको परे हे नी, दूसरा जीव के हे, लेकिन मइनसे के मिलथे? नी मिले। हव, एक झन एक्सीडेंट हो गे गा, उसने गोड़ हा फ्रैक्चर हो गे, अउ लेगिन रायपुर, ये तो यार कतका चिल हो गे, टूट गे पूरा, नी बन सकता है। त कहीं व्यवस्था कथे, नी बने, टूट गे, अब एमा हाड़ा लगही तब बनही। त देखो न कथे व्यवस्था नहीं, ते फलाना डॉक्टर कर जा, वो हाड़ा वाड़ा व्यवस्था कर डारथे कि। गिस गा ओकर करा, हड्डी जोड़े वाला हे वो। कइसे? अरे सिरा गे रे भइया, नहीं हे। अब एकर लइक हाड़ा कइसनो करके बना दे बाबा, जतका पइसा लेबे ततका ले, है नी? वो डॉक्टर देखिस खिड़की बले, त एक ठन कुकुर के हाड़ा परे रहय गा। वो कुकुर के हाड़ा ल लानिस, जोड़ दिस, प्लास्टर मलास्टर करके बांध दिस। एक महीना बाद आबे, खोल दूहूं प्लास्टर कि। एक महीना गिस, प्लास्टर खोल दिस, अउ खोलिस तहन चल रेंग, दउड़, दर्द हे? नहीं हे। कहीं पिराथे? हाँ, हाँ। रेंगत हस त ऊंच नीच हे? नहीं। हाँ, ठीक हो गया, जाओ। अब फीस लिस, अब भेज दिस गा। अब भेजिस तब बने बने चलत हे। हव। न पीरा करे, न रेंगे बुले में कोई तकलीफ होय, न मोटरसाइकिल ल किक मारे बर कोई तकलीफ होय, एके ठन तकलीफ होय, है नी? त ओकर बर गिस डॉक्टर कर। कइसे आहे जी? कथे महाराज के कर रहे साहब। हाँ, त दर्द हे? हाँ, हाँ। कोई रेंगे में परेशानी? हाँ, हाँ। अउ कहीं बात हे? हाँ, हाँ। त कइसे, का कारण से आए? एके ठन गलती गा, कइसे? वो बाथरूम जाथों तहन गोड़ अपने अपन टंगा जाथे। वो कुकुर के हाड़ा हे, वो हाड़ा के आदत परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे वो डॉक्टर कथे, अरे अजरहा, ये कुकुर के हाड़ा हे, तेला जोड़ दे, ते जियत हे, तेला का? कइसे? अब ओतका काम ल नी निभाबे त कइसे बने? वो कुकुर के आदत परे हे टांग टांग के। त तोरो गोड़ टंगाथे, अब का गलत थोरे हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मइनसे हाड़ा कोनो कर मिलथे, दूसरा जीव ह मिल जाही। कइसे? लेकिन मइनसे हाड़ा नी मिले दादा, बड़ा कीमती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दधीचि के हाड़ा से देवता मन हथियार बना के दुनिया के रक्षा करत दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो हाड़ा म जीव पर गे, जीव। हाँ। वो पिनाक त्रिशूल कथे, ओला बिना मारे बिना नी आंव महाराज। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। कर, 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 कर। वो उड़त चले जात रहय गा, का त्रिशूल हा, महाकाल के त्रिशूल हे जी। ये मिट्ठू देखे लगे, हे भगवान, मैं कहीं पाप तो नहीं करे हंव, राम कथा म सहयोगी बन गेंव, अउ शिव जी मोला मारे बर त्रिशूल भेजत हे। अब महाकाल मारहूं कहाथे, तेला कोन बचा सकथे? ये उड़ाए लगे, बस मोर प्राण नहीं बांचे। त उड़त उड़त राम कथा, अमर कथा से एकर उत्पत्ति होय। गोल्हांड म जीव परे, त नानमुन बात हे, भगवान के कतका कृपा हे। कइसे? गोल्हांडा, वो महतारी बर बेकार होगे, जे पैदा करे हे तेकर बर, है नी? तेला भगवान ह सजीव बना दे, नानमुन बात हे, कथा में प्रभाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो गोल्हांड म जीव पर जाथे। त हमन तो जीच वाला, सब सुनत हन बने, हाँ, है नी? ग्रहण करत हन, त हमर मन में कतका प्रभाव परही कथों। कथा के प्रभाव समझ आथे नी? गोल्हांड म जीव पर सकथे। कइसे? त जे माता के बाल बच्चा नी आथे, है नी? काकरो विवाह नी होथे, काकरो, है नी, शरीर दुर्बल हो जाथे। हाँ, त वो भाव से भगवान के कथा श्रवण करो, अउ दवाई बूटी के जरूरत नहीं, मैं बता देत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के साधु मन ही ग्रहण करे, राम नाम अमृत सबको पिला जा, जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। शिव जी कोनो अउ अमृत पिए हे? कइसे? एक पहार में कथा म सुनेव नी, अमृत पिए हे ते मन भका भक मार परिस राक्षस। कइसे? अउ शिव जी, हाँ, अमृत पिए हे, जहर ल पी दिस वो। अरे उही सच्चा अमृत हे, जे मरे बर डर्राथे तेला भगवान नी मिले हे आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरे बर डर्राही तेला भगवान मिलही? सबरी जंगल में तपस्या करिस, जवानी से लेकर बुढ़ापा तक, है नी? भगवान मिलिस नी? हाँ। न घर, न कुरिया, इरू बिच्छू चाब देतिस, बाघ भालू खा देतिस, लेकिन अपन जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में भगवान के भरोसा से, हाँ, रिहिस त भगवान आना पड़ गे, प्राण ला सौंप के त रिहिस। कइसे? हाँ, आजकल हमन एक झन बहू घर में नइ रह सके, जिहाँ रोज सुतत। अई हम एक झन कइसे रह, उहाँ बघवा बइठे हे। रोज तो सुतत हस। भक्त ध्रुव 5 साल के उमर में दई ददा ल छोड़ के चल दिस। 5 साल के लइका दई ददा ल नइ छोड़े सके। कइसे? वो पूरा दुनिया ल छोड़ के भगवान बर चल दिस। कइसे? भक्त प्रहलाद आगी में बइठ गे, आगी में। चिता में बइठही ते बाँचही, चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता। वो फोहारा देख के में प्राण निकल जाही ददा। वो आगी में बइठ के बाँच गे, प्राण ला सौंपथे तेल मिलथे। कइसे? हनुमान जी छाती ल चीर दिस, छाती ला। एला मोर ला झन देखो, इहाँ मरे बर आए हँव। कई झन मोर ला देखथे, चिरही का दई कही। हनुमान जी चिरही का? हो, हमन बतइया हन, उसने करइया थोरे हे ना। छाती ल चीर दिस बजरंग बली। अउ बजरंग बली छाती चीरिस त का दिख गे? राम जानकी के दर्शन होइस ना? कइसे? तभी सब झन बइठे हन त कि हिरदय में राम हवे नहीं? हवे? पक्का? चल तो चीर के देखाव। नहीं हे, घोड़ा मत रख। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो, भगत मन सब प्रमाण दे हे, हे नी? हनुमान जी कथे, देख भइया, इहाँ राम के निवास हे अउ सबके हिरदय मन मंदिर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबके हिरदय में राम अउ जानकी के निवास हे। अतका ल समझाव, प्रमाण दे हे भगवान, हे नी? ए, त सबके हिरदय में राम अउ जानकी के निवास हे, अउ स्वयं भगवान तोर कर हे, त अउ दूसरा कर जाए के कोनो जरूरत हे? नहीं। तग बसा ले मन मंदिर में राम, बसा ले मन मंदिर में राम, बसा ले मन मंदिर में राम, बसा ले मन मंदिर में राम। बनेंगे तेरे बिगड़े काम, बनेंगे तेरे बिगड़े काम, बसा ले मन मंदिर में राम। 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 ए, मिट्ठू उड़ाते उड़ाते जात हे, प्रभु, मोर प्राण ला बचा ले। कइसे? रघु मतलब जीव अउ नाथ मतलब भगवान राम। तब भगवान ला आराधना करत चले जात हे। पिनाक त्रिशूल कुदात हे अउ चले लगे गा मिट्ठू उड़ाते उड़ाते। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। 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 रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 हाथी गोला मांगर धरे तोला अबड़ गोहारे। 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 मांगर ला मार के हाथी ला उबारे। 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 भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि, उबार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार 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 ले मोला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये मिट्ठू उड़ात उड़ात जात हे प्रभु, हाथी गोला मांगर धरे, तोला अबड़ गोहारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथी ल बचा दे मालिक, हाथी हथनीन परिवार मन रोज ओ सरोवर में जाय, हाँ, स्नान करे बर। हाँ, कदली बन में केरा मेरा खाए अउ सरोवर में जाए, नहाए, खोरे, पानी पिए, रोज नित्य क्रिया पर, है नी, परिवार सन। एक दिन अउ गिन हाथी मन गा, पानी वानी पीन, जइसे निकले के बेरा होइस, तत मंगर ह धर लिस गा हाथी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तीरे लग गे, तीरिस तब वो हाथी चिल्लाइस, "अरे, मोर पैर ल मंगर पकड़ ले हो, खींचो न वो।" हाँ, ओकर लइका मन रहय हाथी मन, अउ ओकर बाई, हाँ, सोंड़ ल धरिन गा, सोंड़ ल धरिन तीरिन, अउ ओकर दई पूछी ल ओकर लइका मन धरे, ओकर पूछी ल अउ तीरे, हाँ, मंगर तीरे लग गे ओला, है नी? अउ तीराय ल धरिन एमन तहन सोंड़ ल छोड़ दिन गा, ओकर पत्नी, हाँ, ते मरबे त मरबे वो, तोर संग में सबो झन थोरे मरबो। वो हाथी कथे, "तो हत तोरे अजरहीन," किहिस हो। हैं? तोर बर मैं मरे हूँ, आज मोला छोड़ देथस मौत के मुंह में, है नी? तुहरे बर मैं कल्लई हूँ, है नी? जगह जगह पानी खोज के, जगह जगह भोजन खोज के व्यवस्था कर करके मर गे हूँ। आज तुहरे सेती मोर प्राण जात हे, ये स्वार्थी हे कहिके तीरत रहय मंगर गा, सोंड़ ह बाँचिस अतका, टाप ले कमल फूल ल धरिस अउ टांग दिस भगवान करा, "प्रभु, मोर प्राण ल बचा ले, दया कर दे।" त गा, "रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला, हाथी गोड़ ला मंगर धरे, तोला अबड़ गोहारे।" है नी? मंगर ला मार के हाथी ला उबारे, भव सागर ले हे हरि, है नी? मोर दया कर महाराज, मोला उबार ले। कइसे? भगवान प्रगट होके चक्र सुदर्शन में वो मंगर ला काट दिस, है नी? अउ हाथी ल उबार लिस। हाथी कोन हे? इंद्रद्युम्न राजा। अब वो कोन हे? वो मंगर ह, हुहू नाम के गंधर्व हे, श्रापित रिहिस वो। कइसे? एक ऋषि महात्मा नहात रहय, अउ वो गंधर्व आइस, अउ वो साधु बूड़े बूड़े ओकर गोड़ ला तीर दिस गा। घबरा नी गे गा, पानी भीतरी काय तीरत हे कहिके। हव, निकल गे साधु, बाहर हो गे, डर हो गे ओला। अइसे, अब भाई कोनो नहात हे, अउ जाके गोड़ ला हर्रस ले तीर देबे, अउ नी घबरा जाही, वो साधु निकल गे भांठा में। अब ये आधा होइस तहन अइसे निकल के हाँसिस गा, डर्रा गे रे साधु कहि, घुसिया गे साधु। दोखहा पशु जइसे वृत्ति करथे, जा मंगर हो जा किहिस। है नी? मंगर बन गे। वो गंधर्व हे देवलोक के ते। अब मंगर बन गे त मोर उपाय, कोई तरे के महाराज? कथे ले, है नी? भगवान तोर उद्धार करही, इसने एको ढंग के गोड़ ल अउ तीरबे तहन पूजही तोला किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथी गोड़ ल धर दिस जी, काट दिस, हुहू नाम के गंधर्व मुक्त हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उही बात ल कहाथे मालिक, हाथी ल बचा ले, दया कर देते। अइसे कहिके उड़त उड़त जात हे, त कोनो डोंगरी म जाहूं ते ध्वस्त कर दिही, कोनो रुख राई म बइठहूं जला के राख कर दिही। ये शिव जी त्रिशूल हे। त जांव जांव कहां? कइसे? त पहुंच गे कहां? अरनी मैया, व्यास नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण महाराज माला जाप करत हे। व्यास कोन हे? विष्णु जी का अवतार हे। अउ अरनी हा लक्ष्मी का अवतार। हाँ, व्यास नारायण, हाँ, माला जाप करत हे। अउ अरनी मैया गंगा म नहाय ल गे रहय। हव, त गा, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। गंगा में स्नान करत हे, माता मन अब्बड़ जुआर ले नहात हे। हव, हमन हनन जल्दी नहवइया, कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। अउ ये मन एड़ी रगड़थे। सी, सी कहे। वो पचरी छबना उखड़। नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवाय रे या? कथे एड़ी भर म सकबे तो ददल बांची हो। वह दर्रा पथरा डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिली खपरी, वहू नहीं मिली कपड़ा लाइट के रगड़थे। यही मन सके हमर खर्री ओदर दे। त तो लइका मन नी नहाय। आना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कहे। वो गोबर चटके रहिथे नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कहे। छोड़ ना वो, छोड़। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तरिया में, कइसे? हव, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी मैया स्नान करत हे, त कभी भी गंगा में नहाव ना, त प्रणाम करके नहा, हे गंगा मैया, कहि पाँव परो नहा। अउ बिना पाँव परे जझरंग ले कूदथे, ओला जोंक धरथे। पाँव नी परबे, सजा नी भोगबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी मैया नहाथे अउ नहाइस हे अउ अर्घ देथे सूर्य देवता ला। ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः। अउ ओम कबे त मुंह कोंदा हो जाथे। उही धाले मिट्ठू उड़ात आत रहय ददा, गर, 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 गर। ये मिट्ठू देख डारिस कथे, एकरे गर्भ म खुसर जांव का? तो मिट्ठू सोचत हे, काबर राम कथा सुने हे ना, गोलहंड म जीव परे हे, अउ जो सोचही ते पूरा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अमर जीव हे। हनुमान जी महाराज लंका गे रिहिस नी, तब मसक समान रूप कपि धरई। हनुमान जी मच्छर बरोबर बन गे, त छोटे बने कोनो मंतर जंतर नी जपे हो, वो सोचिस अउ होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, एक सधे सब सधे। एके ठन ला साधन कर ले, सबो साधन तोर हो जाही। त अष्ट सिद्धि नव निधि के दाता, अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असबर दीन जानकी माता, असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा, राम रसायन तुम्हरे पासा। सदा रहो रघुपति के दासा, सदा रहो रघुपति के दासा, सदा रहो रघुपति के दासा, सदा रहो रघुपति के दासा। नानमुन बात हे। हाँ, राम रसायन तुम्हरे पासा। दुनिया में वो राम रसायन काकरो कर नहीं, हनुमान जी कर हे। अउ वो अइसे रसायन हे, त एकउहा बढ़ा दिही, एकउहा खंगा दिही। अउ जे सोचबे ते काम हो जाही। कइसे? हनुमान चालीसा ल हर आदमी ल याद होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एकर गारंटी कोन देथे? शंकर जी। त गा, हे नी? जो यह पढ़े हनुमान चालीसा, जो यह पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, तुलसीदास सदा हरि चेरा। कीजै नाथ हृदय महा डेरा, कीजै नाथ हृदय महा डेरा, कीजै नाथ हृदय महा डेरा, कीजै नाथ हृदय महा डेरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। शंकर जी कहात, मैं गारंटी लेत हूँ यार, हनुमान चालीसा ल पढ़ते ते सिद्ध नहीं होबे त कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हनुमान चालीसा रोज, अरे शुरू करते हा, वो सिद्धि हे। हम अजमाए हन तब कहात हन। हाँ, छोटे छोटे रहन तब तरिया ल बूड़ के निकलन अउ हनुमान चालीसा शुरू करन, जय हनुमान ज्ञान गुण सागर, वो पाला नहीं जाना हे। एक दिन में एक ठन याद होगे, दूसरा दिन फेर नहा के निकलन, फेर कहन, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु। हाँ, वो देथे वो धीरे धीरे। हाँ, ये पक्का मैं प्रैक्टिकल करे हुए बात बतात हूँ, हे नी? ते ओला शुरू करके देख, वो तोला अपने अपन दे देही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओला अइसे खोल के पढ़, पढ़ कबे त मैं नहीं पढ़ूँ। वो देना हो तो दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने ये दो हाथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। ओ देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मिट्ठू उड़ात उड़ात आत हे, सोचे लग गे, एकर गर्भ म खुसर जांव का। वो सोचिस हे, हे नी? हाँ, अतका छोटे हो गे। ओम कहत रहत वो मुख में प्रवेश कर लिस गा। हाँ, गर्भ में जाके बइठ गे। पिनाक त्रिशूला खड़े हे, ये अर्घ देथे ओम, अउ गर्भ म चल दिस हो। जेकर मुंह म खुसरिस ते नी जानिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूला खड़े हो गे, ये मिट्ठू कहाथे, हाँ, ले न मिस्टर, अब मार के बता। ओतका जुवार ले वहाँ कुदात रहे। त ये पिनाक त्रिशूल कथे, वाह, पेट में खुसर गे हों कहिके वहाँ बड़ भारी डींग मत मारत रह। चाहा पीही त निकलबे नहीं। कइसे? भात खाही त निकलबे नहीं। त ये मिट्ठू कथे, ते कहात होबे पिकरी खाय ल जाही कहिके। इहाँ ठई चारा ठई पानी मिलत, कहाँ जाहूँ मैं? मैं नहीं जाऊं, भगवान मोर व्यवस्था कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं कहाँ उधर जात रहूं बाबू? कथे कब नहीं निकलबे, अउ जे दिन निकलबे तिही दिन मर्डर करहूं तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी मैया के आँख खुल गे गा, देखे ते शिव जी त्रिशूल। अरे, कइसे आए हो महाराज? कथे का बताओं दाई, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। तोर पेट में मिट्ठू खुसरे हे वो, टार दई नहीं खुसरे, मिट्ठू कइसे हमर पेट में खुसरही? भगवान के लीला ल जानबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हौ, जे जनमाथे तिच जानथे दादा, ओकर लीला बड़ा विचित्र हे। त गा, कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, हे नी? अरनी मैया कथे रे प्रवेश करे हे त निकलबे करही। चल किहिस, चले लगे व्यास नारायण आश्रम। जइसे पहुंचिस त गुरु जी ल प्रणाम करत हे, प्रणाम। हे नी? खुश रहो। देखिस ते त्रिशूल, अरे, शिव जी के शान से कइसे का बताओं महाराज। शिव जी एक ठन मिट्ठू ल मारे बर मोला ठेका दे। अउ वो मिट्ठू माता के गर्भ म खुसर गे। हाँ वो कथे, टार दई नहीं जानन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे निकलही तो समय म निकलही, चलो भोजन पालो, कथे नहीं पाओं। ये पिंजरा के 10 दरवाजा, कति निकलही, शिव जी मोर काठी पार दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ड्यूटी देथे दादा, समय बीते लग गे, एक महीना समय हो गे। अउ एक महीना होइस ना, तब मिट्ठू तन ल त्याग दिस, अब मइनसे बनत हे गर्भ म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे बने लग गे, गर्भ बढ़त हे, एक महीना, दू महीना, आई। गर्भ नी गा, अउ गर्भवती होइस त खुश हो गे। कोन हा? व्यास नारायण। अरे, मोरो घर पुत्र हे, सबले बड़े खुशी माता अउ पिता ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दो समय वरदान हे माता मन ला, एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्हिन दूल्हा बने हे, त ओकर सामने में ते कतको पोशाक पहिरे, तोला कुकुर नहीं पूछे। वो पूछही केवल दुल्हिन दूल्हा ल देखथे आदमी। कइसे? हौ, त बगल में रथे ते मन टिंग, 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 टिंग करत। तोला नहीं पूछे हे, कतको पहिरथे। वो देखही त आदमी दुल्हिन दूल्हा ल देखथे। भगवान के वरदान हे। कइसे? ये। हौ, ढेड़हिन सुवासिन मन उसने कोई मोरो खींचने हे। सीधा नहीं खींचा, अइसे कहे। वो दुल्ही दूल्हा ल वरदान हे भाई। हौ, दूसरा वरदान माता मन ला गर्भवती रथे ते समय, हे नी? हौ। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे अरनी महतारी गर्भवती रही, ते माता मन अति सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ गर्भवती हो, ते माता मन अच्छा चीज का, हाँ, अनुसरण कर। राम कथा सुन, हे नी, भगवान के बाल रूप के दर्शन कर, कृष्ण के दर्शन कर, त लइका पुत्र होही ते राम कृष्ण जइसे होही। बेटी होही, त दुर्गा जी के आराधना करो, शारदा मैया के, त बलवती गुणवती होही। कइसे? त आजकल कहाँ पाबे गर्भवती रही ते मन ला? चल नहीं, कथा सुने ला। मैं बइठे नहीं सकूं बहिनी, अंधरोटी आथे हमला। मैं कतका जुवार ले उहां बइठे रहूं बहिनी, धक्का धुमड़ी में कहा। हाँ, अउ काला देखही, वो टीवी ला। आ, बच्चा, अइसे कहा तेला। हाँ, उला देख तोरो टूरा ढिसही उसने। वही तो बात हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, गड़बड़ हे। माता पिता नहीं सुधारबो त लइका कइसे सुधारही? जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा ठिकाना नहीं हे त लइका ठिकाना रही कइसे? त माता पिता पहिली, लइका के पहिली गुरु कोन हे वो? माता, दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु वो अनार के आ कथे ते। हे नी? हाँ, त पहिली गुरु माता हरे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। एक झन उसने माता रहा, ओकर नानचन लइका, वो समूह म जुड़े रहा, समूह, ग्राम संगठन वाला, मुड़ी ला डोलाव, सबो जुड़े हो। जुड़ जा न बहिनी, 2 लाख निकलथे, हव, जुड़ जा, तोर ददा छूटही वाला। वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे गा। हमर गांव में कहात भाई, तुमन ला नहीं कहा गई हो, हमर गांव में जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे। ले न वो चाय बना, मीटिंग हे ते, मैं अध्यक्ष हंव ते। ते बनाव पी डार, हव, पी अउ मर ते घर में रहे रह। वो मीटिंग जाही। बनिहार नी मिले हमर डहर। अच्छा न बहिनी, आजेच भर या, मेड़ ला छोलबो। मैं नी जांव बहिनी, मैं सचिव बने हंव। वो पइसा निकाले ल जात। हव, वो अनार के आल नी जाने ते अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल। हमर गांव डहर इहां पढ़े गा। वो हमर डहर, जंगल डहर का। त गा। ले त बहिनी, बेडरा ल भर दे कबे नहीं। हव, मैं नी जानंव बहिनी, चपरासी ल भरवाथंव कहे। हव, ओकर मेकअप ला देखबे, फेशियल ला जा जा। त गा। समूह में जुड़े रहय वो माता, अउ अपन लइका ल धर के गिस मीटिंग, हफ्ता पइसा जमा करे बर। अउ दुए झन के जमा करिस तहन ओकर टूरा उठ गे गा। मम्मी कथे, काय? इक्की। नानचन लइका नी होथे वो, पेंट वेंट ल हेरे ल जानही तब बिचारा। मम्मी कथे, काय? इक्की। कथे, हाँ, ले, ले चल बेटा, कहिके ले गिस गा। अब इक्की, इक्की करवाइस, अउ आइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर उठ गे गा। मम्मी कथे, काय? इक्की। एके घांव नी करते, अजरहा घेरी बेरी, चल, फेर ले गिस, फेर इक्की करवाइस, फेर लानिस गा। हाँ, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर उठ गे दादा। मम्मी कथे, काय? इक्की। गुस्सा गे ओकर दई, कहाँ कहाँ लाने हो डोकरा ला। समूह वाली मन कथे, अपन लइका ल का लाने हो ये? इक्की चिक्की कथे, हमर मीटिंग नी बनत हे। उसने किहिस, उसने किहिस तब कनौट नी लागिस वो। अपन के लइका कइसनो रहा, दूसरा बोलथे त अच्छा नी लागे। घर में आइस तहन वो महतारी कहे लग गे, ये बेटा, कथे, काय मम्मी? इक्की लागिस, इक्की जाहूं कहि झन कबे रे। त का कहूं मम्मी? गाना गाहूं कबे। तहन मैं जान डारहूं कहा। वो लइका ल सिखो दिस ददा। गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जान डार। कथे, हव मम्मी किहिस, बिहान दिन फेर मीटिंग चल दिस। हफ्ता पइसा जमा कराथे। हाँ, टूरा एकेच कनी होइस तहन उठ गे। मम्मी, कथे, काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहन उठ गे। हाँ, ले चल बेटा, कहि समूह वाली मन कथे, इही कन नी गातिस, हमन सुनतेन। वो का गाना ते थोरे जानत हस। वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेला गाना गाबो कहा। अब तीजा चल दिन, तीजा। मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के लानथे। कइसे? सब तो तीजा जाथे। अब तीजा जाथे, छोटे लइका घलोक लेगथे। वो लइका लेग गे गा, ओकर नाना ल देखिस, खुश हो गे लइका ह। नाना जी कथे, आ भई, आ, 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 आ। हव, नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे ते ओथियाथे लइका मन। रात होइस तहन वो लइका कथे, नाना कइसे, मैं तोर संग सुतहूं भई किहिस गा। ओकर नाना कथे, ले भई सुत जा, नाती नातरा, हे नी? ओकर दई अलग सुत गे, वो गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा। हे नी? रटपटाक उठ गे, डोकरा सुते हे। ये नाना, ये नाना, कथे, अरे, डोकरा के नींद परे हे, नाक बाजत हे, घटारारा, घटारारा, अब्बड़ नाक बाजथे डोकरा मन के, काबर घोला जा रहिथे नाक। हे नी, जवनहा मन कटकथे, अइसे कथे उंकर मन के। त डोकरा सुते हे, नाक बाजत हे, अउ टूरा उठाय लग गे गा। ये नाना, ये नाना, कथे, अरे, काय रे? गाना गा, आधा रात के गाना गाबे तो कहा, चल सुत। वो का जाने, वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही। वो तो दूसरा वाला गाना हे। हे नी? गाना गाबो, कथे, चल सुत। आधा रात के गाना गाबे, चपक के सुता दिस गा। कइसे? हाँ, नी सकिस टूरा फेर उठ गे गा। एकेच कनी। ये नाना, ये नाना, कथे, अरे, कहाँ, कहाँ एला सुता डारे हंव? काय रे? गाना गाबो। तभी सब झन सुते परे, बिहनिया नी गाबे जी। अब बिहनिया गाबे त सबो झन सुनबो। अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ कहाय लइका। चल सुत, चपक के सुता दिस गा। हव, इकी लागही ते सुतही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी सकिस टूरा, फेर उठ गे, फेर हलाइस ओला गा। ये नाना, ये नाना, कथे डोकरा घुसिया गे। कहाँ, कहाँ डोकरा ल सुता डारे। रटपटाक उठ गे डोकरा हा, आँखी मुंदा हे। काय रे? गाना गाबो? त बिहनिया नी गाबे जी? अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। ईच कर गाबे रे। हव, कहाय वो। जोर से हव नी कहाय। हे नी? ईच कर ले कहाय, हव कहे। ईच कर गाबे रे, हव। अभीच गाबे रे, हव। ले त मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। ओ लइका ला जोर से लागत रहय ददा। ये का हे? कथे, ई तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी, उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।